उमरकोट जी नगरी गोठ सावण खान रिंद तल के कुनरी खां माशूक अली रिंद जो नज़म। तुझे सुहिणे सिंधुअ जे छोलिन जो कसम सिंध तुझे मथां जिंद घोरे छॾियां। पंहिंजी माउ मिठीअ जे लोलिन जो कसम सिंध तुझे मथां जिंद घोरे छॾियां। मां किंझर ॾिसां कारूंझर खे ॾिसां जंहिं ते गीत वायूं गज़ल पियो लिखां। तुंहिंजे प्यारनि पखियुनि जे ॿोलियुनि जो कसम सिंध तुंहिंजे मथां जिंद घोरे छॾियां। तुंहिंजूं यूनिवर्सिटियूं वसनि, तुंहिंजा कॉलेज वसनि, टंडे ॼाम जहिड़ा तुंहिंजा शहर वसनि। गॾु दोस्त ऐं सरतियूं तिन टोलियुनि जो कसम सिंध तुंहिंजे मथां जिंद घोरे छॾियां। बीन बाजा वॼनि साज़ सुहिणा सुरनि, चंग चूड़ा हिते मूंखे ॾाढा वणनि। साथ जेकी फिरनि तिन सुखियुनि जो कसम सिंध तुंहिंजे मथां जिंद घोरे छॾियां। हिकु वण ते लिखां सॼे तर ते लिखां, चवे माशूक अली पूरे थर ते लिखां। जो भिटुनि ते चरनि तिन महलियुनि जो कसम, जो भिटुनि ते चरनि तिन महलियुनि जो कसम सिंध तुंहिंजे मथां जिंद घोरे छॾियां। तुंहिंजे सुहिणे सिंधुअ जे छोलियुनि जो कसम सिंध तुंहिंजे मथां जिंद घोरे छॾियां। पंहिंजे माउ मिठीअ जे लोलियुनि जो कसम सिंध तुंहिंजे मथां जिंद घोरे छॾियां।